मुंदरी दिखदी सीता जिसलै, घोटी गलने लांदी। नैन भरोचे डबरां उसदे रोई रोई हाड़ बगांदी। बख्शो गलती प्राणनाथ जी, धोखा देई गे बैरी। माया जाल च में भरमोई गेई, दिक्खेआ इ'न्नै सनैह्री। लक्ष्मण रेखा जे नेईं लंघदी, एह् किश कदें निं होंदा। जोरावर हा रावण भाएं, अंदर नेईं हा टपोंदा। उसलै, मतलब, इस कताब गी लिखने आस्तै में 10 साल सोचदा रेहा, क्योंकि एह् नाटक विधा ऐ। अच्छा। ते में नाटक कदें लिखेआ नेईं। में मोहन सिंह हुंदे नै गै गल्ल कीती। अच्छा। में आखेआ, "एह् इ'यां मेरा विचार ऐ ते मेरी, मतलब, हिम्मत निं पवा दी ऐ, मिगी कोई समझ निं आ दी ऐ।" अच्छा। उ'नें आखेआ, "शुरू करो तुस, कोई डर निं, अच्छा। जित्थै कुतै मुश्कल औग, दिखगे।" ते में नेईं जाना सारे कम्म च। इत्थै कोई साढ़े कोई लेडी ही, उ'न्नै कोई कमैंट कीता। अच्छा। ओह् रेडियो स्टेशन में गेआ ते ओह् रेडियो स्टेशन बैठी दियां हियां ते उ'नें कमैंट कीता, "जी, जम्मू दे आर्टिस्ट ते इ'यां होंदे न, छड़े बोलदे न, एड्डे बड्डे सारेगामा प्रोग्राम च कदें कोई गेआ निं।" अच्छा। मेरे दमाग च उत्थूं आया, में आखेआ, "नेईं, सारेगामा च जाना।" रात मत औंदा कुंजुआ, औंदा कुंजुआ, बैरी भरियां बंदूकां, ओ। तो दशरथ आखदे न, प्यारी कैकेई जिसलै रुस्सी दी होंदी, अच्छा। "तूं इक बारी सना ते सेही, तुगी सताने आह्ला कु'न ऐ? ते फ्ही दिक्खेआं उसगी दशरथ कोला बचाने आह्ला कु'न ऐ?" वैसे ते सर, तुसें बथ्हेरे गीत लिखे बी, गजलां बी लिखी दियां, कताबां बी लिखी दियां न, पर थुआढ़ी इक कताब ऐ कुकड़ू-कड़ू। एह् ऐ सर कताब ओह्। तुसें स्पैशली एह् निक्के ञ्याणें आस्तै लिखी। एह्दे च काफी सारी कविता न बच्चें आस्तै। एह् जेह्ड़ा तुसें स्टैप चुक्केआ, एह् वाकई अज्ज तोड़ी मिगी निं लगदा कि कुसै ने चुक्केआ बी होग एह्। एह्दे उप्पर गै, इस्सै कताब उप्पर तुसें बाल साहित्य अकैडमी अवार्ड बी थ्होएआ। सर, जदूं तुस एह् कताब लिखा दे हे, तुसें कदें सोचेआ हा कि तुसें इस कताबै दे उप्पर गै तुसेंगी बाल साहित्य अकैडमी अवार्ड थ्होग? ते जदूं तुसें पता लग्गेआ कि तुसें हून अवार्ड मिलन लग्गेआ ऐ, सर, ओह् घड़ी दस्सो, मतलब, केह् तुसेंगी मसूस होएआ उसलै? दिक्खो, में इक जि'यां पैह्लें बी गल्ल कीती ऐ कि जिसलै कविता में लिखना शुरू कीती ते मिगी एह्दा पता बी नेईं हा भई कविता दा करदे केह् न। ठीक ऐ ना? अवार्ड शवार्ड उसलै किश नेईं होंदे। जी, जी। है ना? ते एह् कताब कोई इक दिन में हून, एह्दे आस्तै निं ऐ कि में लिखना शुरू कीता ते बाल साहित्य लखोई गेआ। जी। एह्दे च किश रचनां जेह्ड़ियां न, होई सकदा 20 साल परानियां बी होन। अच्छा। है ना? जी। पर बाल साहित्य मेरे स्हाबें जेह्ड़ा बच्चें आस्तै कोई चीज लिखनी ऐ ना, जी, जी। ओह् जेह्ड़ा दूआ साहित्य ऐ, जेह्ड़ा जिसी अस साहित्य आखने आं, जी। ओह् ओह्दे कोला मता औखा ऐ। अच्छा। बहुत औखा ऐ बच्चें आस्तै। बच्चें दी उम्र च जाना पौंदा ऐ। अच्छा। बच्चें गी बच्चे बनियै, मतलब, उं'दियां गल्लां समझने पौंदियां न, है ना? बच्चें कन्नै, बच्चें दे घोड़े बनने पौंदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ठीक ऐ ना? बच्चें कन्नै घोल करने पौंदे न। हां जी, हां जी। फिर उत्थै तक आदमी ओह् करदा ऐ। जी, जी। अवार्ड दी कदें एह्दी उसलै ते सोच गै नेईं ही कि कदें एह् अवार्ड बी होग। एह् कविता 10-20 साल दियां बी बिच एह्दे च हैन। जी, जी। ते सर, तुसें डोगरी मातृभाशा दा प्रचार छड़ा जम्मू च गै कीता कि बाह्रले देशें च बी कीता? नेईं, कताब ते हून डोगरी दा ते प्रचार हून बाह्र ज्यादा नेईं होएआ जां अच्छा। एह् जेह्ड़ा लिखना साढ़ा, एह्दा फील्ड ते साढ़ा डोगरा दा ओह् गै ना। हां जी, हां जी। ते अस सिद्धी सिद्धी जो बी मनै च औंदा हा, लिखी ओड़दे। ओह् लिखी ओड़ने आं। अच्छा। ते हून जेह्ड़ा एह्, जिसलै इस कताब पर अवार्ड मिलेआ, जी, जी। ते हून एह् साहित्य अकैडमी दा इक एह् ऐ कि जेह्ड़ी कताब गी अवार्ड मिलदा ऐ, जी, जी। उसी ओह् जेह्ड़ी साढ़े देश दियां जिन्नियां बी भाशां अठमें शड्यूल च हैन, हां जी, हां जी। उ'नें भाशाएं च एह् कताब जेह्ड़ी ऐ, एह् निं, मतलब, जिसी जिसी बी अवार्ड मिले दा ऐ, ओह्दे च अपनी अपनी भाशाएं च एह् अनुवाद होनी ऐ। मतलब, जि'यां 22 भाशां न, तां 22 भाशाएं च गै एह् ट्रांसलेट होआ दी। एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। हां जी, हां जी। हर भाशा दी, मतलब, अपनी भाशा च ओह्, एह् अनुवाद होआ दा एह्दा और छपनी ऐ ओह् कताब। छपनी ऐ कताब। ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा ऐ, पूरे देश च एह्दा सर, इक बारी एह् पोइम होई जाए, कुकड़ू-कड़ू। हां, एह्दे च कताब दा नांऽ कुकड़ू-कड़ू ऐ। जी, जी। ते इक कविता बी ऐ एह्दे च, कुकड़ू-कड़ू। जी, जी। कुकड़ू-कड़ू, मड़ा कुकड़ू-कड़ू। जी। लग्गी आई लो, अजें जागेआ निं तूं। वाह, वाह। वाह। दिक्खो, इक समां हा जिसलै ना मोबाइल हे, घड़ियां बी घट्ट गै होंदियां हां। जी, जी। ते साढ़ा जेह्ड़ा जिमींदारें दा कम्म, जेह्ड़ा बी रोज दा कम्म हा जेह्ड़ा, कुक्कड़ बांग कन्नै शुरू होंदा हा। मतलब, जिसलै कुक्कड़ बांग दिंदा हा ते लोक हलें गी, हल बाह्ने गी जाना जां कोई अपने कम्म शुरू करने, सवेल्ला उट्ठियै, मतलब, न्हेरै, हां जी, हां जी। मूंह् न्हेरै उट्ठियै जाना। जी, जी। ते ओह् कुकड़ू कड़ू अज्ज दे संदर्भ च तुस उसी इक अलार्म बी आखी लैओ। हां जी। हां जी। ते बच्चें दी कविता जेह्ड़ी ऐ, बच्चें दी कविता ऐसी होनी चाहिदी ऐ कि कविता दे कन्नै कन्नै बच्चें गी नंद बी आवै और हर कविता च इक मैसेज बी होऐ। बिल्कुल। बच्चें गी कोई ओह्दे शिक्षा बी होऐ। जी। कुकड़ू कड़ू, मड़ा कुकड़ू कड़ू, लग्गी आई लो अजें जागेआ निं तूं। जागदे न भाग जेह्ड़े जागदे सवेल्ला, कम्मै आह्ला माह्नू कदें बैठदा निं बेह्ला। क्या बात। जिंद बी नरोई, कन्नै लाल सूहा मूंह्। आहा। आहा। कुकड़ू कड़ू मड़ा कुकड़ू कड़ू। आहा। मूंह् न्हेरै उट्ठियै ते करो बिंद सैर। मूंह् न्हेरै उट्ठियै ते करो बिंद सैर। खाल्ली ढिड्ड चाह् पीनी होंदा निरा जैह्र। आहा। क्या बात। गैस बनै जिंदू चा कड्ढी दिंदी धूं। आहा। कुकड़ू कड़ू मड़ा कुकड़ू कड़ू। क्या बात। चिड़ियां बी दिक्खो जागी पौंदियां सवेल्ला। आखदियां जागो मड़ो जागने दा बेल्ला। सारें गी जगांदियां एह् करी चूं चूं। जी, जी। वाह, वाह। कुकड़ू कड़ू, मड़ा कुकड़ू कड़ू। सैर करो जित्थै होन सैल्ले सैल्ले रुक्ख। फेरा टोरा रक्खो, शैल लगदी ऐ भुक्ख। वाह, जी, जी। कैसी तुं'दे कन्नै पर रैंगदी निं जूं। हां, हां, हां। कुकड़ू कड़ू मड़ा कुकड़ू कड़ू। कुकड़ू कड़ू। ते जागदे सवेल्ला जि'नें जीने दी ऐ आस। हां। जी, जी। जागदे सवेल्ला जि'नें जीने दी जि'नें जीने दी ऐ आस। आस। आलसी न जेह्ड़े जिंदू चाढ़ी लैंदे मास। आह। आखो इं'दे ढिड्डें च भरे दा ऐ रूं। आह। कुकड़ू कड़ू मड़ा कुकड़ू कड़ू। ते कुकड़ू कड़ू होआ जागने दा बेल्ला। जी, जी। कम्म काज करो किश जागियै सवेल्ला। वाह। अजें बी निं जागेआ ते जागना कदूं? हाय, हाय। कुकड़ू कड़ू मड़ा क्या काफिया जोड़ेआ तुसें। कुकड़ू कड़ू मड़ा। क्या बात। बहुत अच्छा जी, क्या बात है जी, बहुत सुंदर सर। क्या बात है सर। सूरज सर, थुआढ़े कन्नै बी सेम मेरा इ'यै सोआल ऐ कि जेल्लै तुस बाह्र गे गाने आस्तै, उसलै तुसें बी डोगरी दा गै प्रचार कीता, डोगरी च गै लोक गीत सनाए? नेईं, नेईं, में डोगरी दा बी प्रचार कीता। हालांकि ओह् टोटली पूरा प्रोग्राम फिल्मी हा। हां जी। जित्थै में गेआ, सारेगामा तुसें सुनेआ होना नांऽ। हां जी, हां जी सर। सारेगामा इक ज़ी टीवी दा बड़ा पॉपुलर प्रोग्राम पॉपुलर होआ। प्रोग्राम हा। और ओह्दे च केह् हा भई, सारा प्रोग्राम फिल्मी हा, लेकिन जेल्लै उ'नें आखेआ सानूं कि तुस कोई लोकल लैंग्वेज च गाना गाओ, उसलै मिगी बड़ी खुशी होई। में सोचेआ मेरा बी थोह्ड़ा बहुत योगदान होई जा कि में एड्डे बड्डे लैवल पर डोगरी गीत गाया। जी। फिर में उत्थै डोगरी गीत गाया हा। दो बारी में डोगरी गीत गाने दा मौका मिलेआ। जी। और में डोगरी लोक गीत गाया उत्थै। में इक एह् बी गाया हा इक बारी, पल भर बेही जाना। अच्छा। ते इक बारी में गाया, कपड़े धोआं कन्नै रोआं गुंझुआ। अच्छा। एह् में दो बारी उत्थै इन्ने बड्डे लैवल पर, जित्थै जित्थै साढ़ा प्रोग्राम होआ हा, उत्थै कोई 8000 बंदा हा उस स्टेडियम च। जी। जिसलै में गाया हा एह् गाना। अच्छा। एह् कपड़े धोआं जां दूआ बी। ते जिसलै तुहानू पता 8000 बंदा क्लैप करदा ऐ, जी, ताड़ियां मारदा ऐ, ते फिर ओह्दा सोआद गै बक्खरा। बक्खरा। क्या बात है। है ना जी? ते ओह् में, मतलब, में समझना कि में बी अपनी डोगरी भाशा दा प्रचार जेह्ड़ा अपने कोला कोशश कीती कि सर, उत्थै फिर क्यों ना उस घड़ी गी इक बारी फिर याद करी लैचै? हां, नेईं, नेईं, ओह् ते कोई प्रॉब्लम नेईं, ओह् ते। ओह् ते इ'यां में गा, कपड़े धोआं कन्नै रोआं कुंजुआ, रोआं कुंजुआ, मुख बोल जवानी, ओ मेरी ए जिंदे, मुख बोल जवानी, ओ। अद्धी अद्धी राती मत औंदा कुंजुआ, औंदा कुंजुआ, बैरी भरियां बंदूकां, ओ मेरी ए जिंदे, बैरी भरियां बंदूकां, ओ। अद्धी अद्धी राती असें औना चैंचलो, ओ, अद्धी अद्धी रातीं असें औना चैंचलो, केह् करी लैना लोकें। ओ, मेरी ए जिंदे, केह् करी लैना लोकें। ओ, कपड़े धोआं कन्नै रोआं कुंजुआ, रोआं कुंजुआ, मेरी अनपढ़ जिंदड़ी। ओ। क्या बात, क्या बात। वैसे तो सर, तुसें गी बी बथेरे अवार्ड्स थ्होए दे न। हां जी। स्टेट अवार्ड बी, आर.डी. बर्मन अवार्ड बी ऐ। हां। कन्नै स्टेट अवार्ड बी। डायरेक्टर, म्यूजिक डायरेक्टर दा अवार्ड बी ऐ। जी, जी। बिल्कुल सर। तुस सर इक बच्चें आस्तै, हां जी। खासकर अजकल दे जागत गायकार जेह्ड़े न, उं'दे आस्तै इक प्रेरणा ओ, आदर्श ओ सर इक। हां, हां। सर, सारेगामा च जेल्लै तुस गे, तुसें उसलै इक होंदा ना कि इंसान गी इक अपने आप गी साबित करने दा मौका थ्होंदा ऐ। नेईं, नेईं, में तुहानू सच्च गल्ल सनाना, जिसलै में सारेगामा च गेआ ना, ते में नेईं जाना सारेगामा च। इत्थै कोई साढ़े कोई लेडी ही, उ'न्नै कोई कमैंट कीता। अच्छा। ओह् रेडियो स्टेशन में गेआ ते ओह् रेडियो स्टेशन बैठी दियां हियां ते उ'नें कमैंट कीता जी, जम्मू दे आर्टिस्ट ते इ'यां होंदे न, छड़े बोलदे न, एड्डे बड्डे सारेगामा प्रोग्राम च कदें कोई गेआ निं। अच्छा। मेरे दमाग च उत्थूं आया, में आखेआ, "नेईं, सारेगामा च जाना ऐ।" बिल्कुल। नेईं, में सच्च सनाना तुहानू। ठीक। ते फिर में गेआ पैह्ली बारी। जी, जी। मेरा सैकंड आई गेआ। अच्छा। सैकंड आई गेआ, उत्थै बी थोह्ड़ी सफारशां तुहानू पता बड़ियां चलदियां न। हां जी, हां जी। ऐ मेरा फर्स्ट हा, लेकिन उत्थै कोई इक लेडी ही, उ'न्नै थोह्ड़ा बिच करी ओड़ेआ कोई सुल्लू गुल्लू। हां, डोगरी च ठीक बोली ना में डोगरी? बिल्कुल, बिल्कुल सर, बिल्कुल। सुल्लू गुल्लू गै होंदा जी। हां जी, हां जी, हां जी। उद्धर उद्धर करी ओड़ना। ओह् कुसै अपने बंदे गी फर्स्ट करना चांह्दी ही, ज़ी टीवी दी कोई एम्प्लाई ही। अच्छा। उ'न्नै मेरा सैकंड कराई ओड़ेआ जी। और बड़ी उं'दी ज़ी टीवी आह्लें दी बड़ी इस गल्ल च बदनामी होई। अच्छा। सारी पब्लिक मेरे कन्नै ही और पूरी, मतलब, अच्छा। सोनू निगम जी बी उत्थै हे उसलै। अच्छा, अच्छा। सोनू निगम ने बी बड़ी सपोर्ट कीती मेरी, मतलब, मिगी बड़ा रोज आखदे हे ओह्, "भाई, गाना, अच्छे अच्छे गाने गाओ सूरज जी, गाना, ये गाना गाओ, वो गाना गाओ।" जी, जी। तो फिर में, मतलब, दोबारा मिगी बम्बे आह्लें बुलाया। अच्छा। फिर जि'नें लोकें, मतलब, एह् सारेगामा प्रोग्राम साढ़े टाइम च 6 साल चलेआ। अच्छा। चलदा रेहा 6 साल। फिर ओह् 6 साल च तिन्न बारी मैगा फाइनल होंदा हा। जी, जी। फिर उ'नें मैगा फाइनल च बी बुलाया, जि'नें लोकें फाइनल जित्ते दे हे ना इ'नें। जी, जी। फिर उं'दे कन्नै मेरा कंपीटिशन हा, ओह्दे च फिर में मैगा फाइनल अवार्ड जित्तेआ। अच्छा, क्या? उत्थै जित्तेआ फिर में। ते दुखी लोक सारे होंदे न, ऐसी हां, ओह् गल्ल। सारे, में तुहानू पैह्लें सनाया, जैलसी ते सारे होंदी। बिल्कुल। इक शेर दिक्खेओ। हां, इरशाद, आहा हा, एह् तुसें बड़ा सोह्ना टोटका जोड़ेआ सर। इस गल्ला दे बिच तुहानू शेर चेता आया। हां। एह्दे कोला बड्डी होर में केह्ड़ी आपूं गल्ल? र्हान आं। हां। में आपूं र्हान आं। ते सोचना, आहा। पचेआ कि'यां? आहा। में आपूं र्हान आं। आहा। ते सोचना, पचेआ कि'यां? बिल्कुल। ते दुश्मन जैह्र देइयै सोचदा, पचेआ कि'यां? ओह, क्या बात है सर। जे आखो तो में गां, मेरा मन करा दा भी ऑन the spot. बिल्कुल, बिल्कुल। जैसे कहते हैं खिलवती में, खिलवती में कहते हैं। सनाओ हां राजा, दोबारा में शायरी करा। में आपूं र्हान आं। में आखां, में आपूं र्हान आं। ते सोचना। में आपूं र्हान आं, में आपूं र्हान आं। ते सोचना। ते सोचना। पचेआ कि'यां? पचेआ ऐ कि'यां? में आपूं र्हान आं। वाह। सोचना पचेआ ऐ कि'यां? ते दुश्मन जैह्र देइयै सोचदा। ते दुश्मन जैह्र देइयै सोचदा। बचेआ कि'यां? बचेआ क्या बात है। कि'यां? हां। ते दुश्मन, आओ जरा। में आपूं र्हान आं। ते सोचना। बचेआ कि'यां? ते सोचना। हां। में आपूं र्हान आं। ते सोचना। ते सोचना। पचेआ कि'यां? पचेआ कि'यां? वाह, वाह। ते दुश्मन जैह्र देइयै सोचदा। जैह्र देइयै सोचदा। बचेआ ऐ कि'यां। ते दुश्मन सोचदा, जैह्र देइयै सोचदा। ते दुश्मन जैह्र देइयै सोचदा, बचेआ कि'यां? बचेआ ऐ कि'यां, बचेआ ऐ कि'यां, बचेआ ऐ कि'यां। क्या बात। क्या बात है सर। एह् ऑन the spot ऐ जी। बिल्कुल सर, उन्ना एह्दे च कोई बटरिंग फुटरिंग निं ऐ कि पैह्लें सुनेआ असें। एह् जि'यां में गल्ल करा दा हा, इ'यां उ'नें शेर सनाया ते में आखेआ, "भई, एह् गाइयै बी सनाई ओड़ने आं दर्शकें गी।" बिल्कुल सर। सर, तुसें इ'यां ते सर बथ्हेरे गीत गाए दे न। जी। मेरे ख्याल कन्नै 1000 कोला मते गै गाई ओड़े दे न। हां, 1000 नेईं ते कोई 700-800 ते गाया ही होना जी। ते पर सर, तुसें हाल्ली बी चेता ऐ कि जेल्लै ऑडियंस आखा दी ही, "सूरज सिंह, सूरज सिंह, सूरज सिंह", सर, ओह् गीत चेता ऐ हाल्ली बी? हां, हां, मतलब ऐसे बड़े गीत न, बड़े सारे गीत न जेह्ड़े में गांदा हा। पैह्लें हर आर्टिस्ट दी जेह्ड़ी शुरुआत होंदी ऐ ना, जी, जी। जि'यां इ'नें आखेआ कि एक्टरें दी शुरुआत रामलीला कन्नै होंदी ऐ, जी, जी। इ'यां गै जेह्ड़े गाने आह्ले लोक होंदे न, उं'दी शुरुआत फिल्मी गाने कन्नै होंदी ऐ। जी। ते में बचपन च फिल्मी गाने बी गांदे हे, पैह्लें बी गांदे हे, अज्ज बी गान्ने आं। हां जी। फिल्मी गाना ते असें छड्डेआ गै निं, लेकिन असें गज़ल बी गाई, सब कुछ गाया। तो फिल्मी गाने इ'यां गांदे हे लोक। जेल्लै में उत्थै सारेगामा च गेआ ना, जी। ते उत्थै जेल्लै एंड च फाइनल मूवमेंट आई, जेल्लै मेगा फाइनल जित्थै अवार्ड मिलना हा, जी, जी। तो उ'नें आखेआ, "जी, सभी लोगों ने मोहम्मद रफ़ी के गाने गाए हैं, हाँ जी। मन्ना डे के गाए हैं, बिल्कुल। किसी ने भी किशोर कुमार साहब का गाना नहीं गाया।" अच्छा। तो में आखेआ, जी, उ'नें मिगी आखेआ, "आप कोई किशोर का गाइए।" फिर में किशोर कुमार साहब दा गाना म्यूजिक डायरेक्टर दे सामनै गाया, जि'नें ओह् गाना कंपोज कीते दा हा, हां, जी, जी। क्या बात। बप्पी लहरी। वाह। उं'दे सामनै में गाया और ओह् इन्ने खुश होए बप्पी लहरी। अच्छा। उ'नें इक बारी मिगी लिफ्ट च बी आखेआ, ओह् लिफ्ट च लब्भी गे। अच्छा। "हाँ, सूरज सिंह, मैंने तो तुझे फर्स्ट किया है। अपनी लिस्ट में मेरी नज़र में तू फर्स्ट है, बाकी का मुझे पता नहीं है।" अच्छा। तो ओह् उं'दे सामनै फिर में एह् गाना गाया हा। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। और उत्थै फिर केह् होआ कि में, हां, बजाओ तुस, कोई निं, कन्नै कन्नै गल्ल बी सनाना में। उ'नें उत्थै बप्पी लहरी साहब बी बैठे दे हे, जेह्ड़े म्यूजिक डायरेक्टर, में तुहानू पैह्लें दस्सेआ। फिर में, जी, उं'दी अवाज च गाना गाया एह्कड़ा। अच्छा। किशोर कुमार साहब दी अवाज च निं गाया। अच्छा। में इ'यां गाया जि'यां भई ओह् सखांदे न म्यूजिक डायरेक्टर गाना बंदे गी। चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। रोते रोते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते चलते। प्यार करते करते हम तुम कहीं खो जाएंगे, इन्हीं बहारों के आंचल में तक के सो जाएंगे। प्यार करते करते हम तुम कहीं खो जाएंगे, इन्हीं बहारों के आंचल में थक के सो जाएंगे। सपनों में तुम हो, हमें यूं ही बुलाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना। चलते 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 चलते। क्या बात है। सर, आखिर च वैसे ते तुसें बथेरियां कताबां बी लिखियां न, गजलां लिखियां न, पर इक सब तों बड्डी गल्ल ऐ जेह्ड़ी मिगी निं लगदा अज्ज तोड़ी कुसै ने कीती होग कि तुसें डोगरी च रमायण लिखी ऐ, ओह् बी इक छंद च। जी। सर, दो छंद अगर जे तुस सनाओ, साढ़े दर्शकें आस्तै स्पैशली। हां, सनाई दिन्ने। अशोक वाटिका च जिसलै हनुमान जंदे न, जी, जी। सीता कन्नै मलाटी होंदी ऐ, फिर ओह् राम दी दित्ती दी जेह्ड़ी अंगूठी ऐ, जी, जी। मुंद्रिका जेह्ड़ी, जी। ओह् सीता गी दिंदे न। ते सीता जेह्ड़ी ऐ, ओह् उस अंगूठी कन्नै गै गल्लां करदी ऐ कि हां जी। सारियां गलतियां मेरियां गै होइयां। जी। में इ'यां लक्ष्मण रेखा लंघी, ओह्दे कारण, उस्सै बजह कन्नै मेरा जेह्ड़ा ऐ, होएआ सारा, नेईं ते रावण दी इन्नी कोई ताकत निं ही ऐ कि ओह् लक्ष्मण रेखा लंघी जंदे। हां जी, हां जी। मुंदरी दिखदी सीता जिसलै, कोटी गलने लांदी। जी। नैन भरोचे डबरां उसदे रोई-रोई हाड़ बगांदी। जी। बख्शो गलती प्राणनाथ जी, धोखा देई गे बैरी। जी। माया जाल च में भरमोई गेई, दिक्खेआ इन्न सनैह्री। लक्ष्मण रेखा जे नेईं लंघदी, एह् किश कदें निं होंदा। जोरावर हा रावण भाएं, जी। अंदर निं हा टपोंदा। में आपूं लक्ष्मण रेखा आई लोआंगी पार। इस्सै कारण उस कपटी दा तां गै चलेआ बार। हून सारियां गल्लां हनुमान ने सुनियां शैल धरोइयै, फ्ही जाने दी आज्ञा मंगदा-मंगदा निमता होइयै, जी। हे माते, हून जान देओ, मेरे प्रभु न मेरी आसा। जी, जी। उं'दे तक्कर पुजदे हून में ढिल्ल निं करनी मासा। पर में भुक्खा भाना, जेकर आखो भुक्ख मटाई लैं। जी। भांत-सभांते फल पक्के दे, आखो जेकर खाई लैं। वाह, वाह। सीता, मेरे हत्थ ते किश निं इत्थें, सब किश हत्थ पराया ऐ। दलकी खाने राक्षस जे कोई फलें गी हत्थ बी लाए। अच्छा। हनुमान, जिच्चर मिगी तलाश ही तुं'दी, तुपदा रेहा में चोरी। जी। हून असें जो करना माता, करना जोरो-जोरी। अच्छा। बस इक तुं'दा हुकम लोड़दा, हुकम जाए जे थ्होई। जी। एह् सुन्ने दी लैंका आखो सागर देआं डबोई। वाह। क्या बात। अस ते उस दा अंश आं माता, की करचै अहंकार? प्रभु दा हत्थ सिरै पर साढ़ै, अस की मनचै हार? बिल्कुल, क्या बात। आखदी, साढ़ी तरफा खु'ल्ल तुसें फल खाने जेह्के खाइयै। तौले निकली जाएओ इत्थुआं अपना आप बचाइयै। एह् निं होऐ जे पैह्रेदार एह् बंदी लैन बनाई, जी। मनै दी मनै दे अंदर रेह् जा तुं'दी धरी धराई। हून हनुमान फल खान लगी पे, अच्छा। रोकन पैह्रेदार। हाथापाई होन लगी पेई दौनीं दे बश्कार। हनुमान गी किट्ठे होइयै पेई गे राखे सारे। हनुमान ने इक-इक करियै गुरजें-गुरजें मारे। वाह। पंज-सत्त राखे मरी मरोई गे, रेह् जो नस्से भज्जे। ओह् जम्म लोक पधारे, सिद्धे गुरज जि'नेंगी बज्जे। क्या बात। हाहाकार मची गेई सारै रावण दे दरबार। थर-थर कंबदे बचे-खुचे दे आई गे पैह्रेदार। रावण कोल चलियै हत्थ जोड़ियै अर्जां करदे, रावण तेरी दुहाई। बाग जुआड़ेआ इक बानर ने, कीती बड़ी तबाही। बाग जुआड़ेआ इक बानर ने, कीती बड़ी तबाही। तबाही। बानर नेईं कोई शै बला ऐ, ऐसा गुरज चलांदा। अच्छा। जम्म लोकें दी सैर कराई दी, ऐसी सट्ट करांदा। आहा। बड़ी मुश्कलें अस बचे आं, बाकी गे मरोई। आहा। शोक बाड़का उज्जड़ी सारी, बूह्टे गे पटोई। जी, जी। भुक्खा बांदर रज्ज निं भाखा, ना कोई शकल नुहार। दलकी जा बस कच्चे पक्के, ना ओह् भरै डकार। ठाकन लगे तां खां-खां करदा पेई गेआ इक्कै बारी। साढ़ी शकल बी लगा बगाड़न बांदर मारी-मारी। जो-जो अग्गें चढ़ेआ उसदै, राक्षस भाएं कोई बूह्टा। बिंद लिहाज निं कीता उसनै, दे सुरगे दा झूटा। कुत पास्से दी नस्ल ओह् खबरै ढलेआ कोह्की प्हाड़ी। तौले जे निं काबू कीता, लैंका देग जुआड़ी। तौले जे निं काबू कीता, लैंका देग जुआड़ी। एह् सारी दी सारी जेह्ड़ी रामायण ऐ, रामायण। ओह् राम जन्म, सीता जन्म कोला लेइयै लव कुश तक इ'यां गै इक्कै छंद च ऐ सारी। इक्को छंद। इक सर, थुआढ़ी मेरे ख्याल कन्नै इक नमीं कताब इस बेल्लै प्रिंटिंग प्रैस च ऐ। हां, नांऽ ओह्दा बिल्कुल। रामलीला। ओह् 10-15 दिन च छपियै आई जानी ऐ। जी, जी, जी। हां, ओह् डोगरी रामलीला ऐ, डोगरी जेह्ड़ी अस 9 दिन खेलने आं। हां जी, एह् रामायण दी जेह्ड़ी हून सनाई। एह् बी रामायण ऐ। एह् रामायण कविता च ऐ, इक छंद च ऐ। हां जी। एह् जेह्ड़ी दूई ऐ, एह् नाटक जि'यां अस पूरा 9 दिन दा जेह्ड़े नरातें च खेलने आं ना, जी, जी, एह् पूरी दी पूरी ओह् ऐ, ओह् बी डायलाग च ऐ पूरी। डायलाग च पूरी ऐ। जी, जी। जी। सर, जे दो लाइनां ओह्दे बी होन, दो डायलाग ओह्दे। दिक्खियै सनाने पौनियां, फिर थोह्ड़ा जि'यां मुश्कल ऐ। थुआढ़ा दिल करदा, सर, दिक्खियै सनाई ओड़ो तुस। दिक्खियै सनाई ओड़ो। दिक्खो, में कड्ढी देआं, क्योंकि अजें छपने आह्ली ऐ ते थोह्ड़ा जेहा। एह् बी जि'यां हून में 14 साल रामलीला करवाई बी। जी, जी। ते उसलै, मतलब, इस कताब गी लिखने आस्तै में 10 साल सोचदा रेहा, क्योंकि एह् नाटक विधा ऐ। अच्छा। ते में नाटक कदें लिखेआ नेईं। में मोहन सिंह हुंदे नै गै गल्ल कीती। अच्छा। में आखेआ, "एह् इ'यां मेरा विचार ऐ ते मेरी, मतलब, हिम्मत निं पवा दी ऐ, मिगी कोई समझ निं आ दी ऐ।" अच्छा। उ'नें आखेआ, "शुरू करो तुस, कोई डर निं, अच्छा। जित्थै कुतै मुश्कल औग, दिखगे।" बिल्कुल। ते फिर में शुरू बी कुत्थों कीता? में शुरू रावण ते सीता दे संवाद कोला शुरू कीता। अच्छा। उत्थूं फिर करदे करदे खत्म करी ओड़ेआ। अच्छा। मुंढ पाया गै निं। ठीक। ओह्दे बाद फिर स्टार्ट कीता। अच्छा। और इसी काफी टाइम लग्गेआ। तो चलो, जैसा बी ऐ, एह् थुआढ़े सामनै आई जानी ऐ। दशरथ और कैकेयी दा जेह्ड़े संवाद न, थोह्ड़ा जेहा चार मेरी ते निं ना आवा दी इसलै फोटो बिच? कोई गल्ल निं। जिसलै ओह् बर मंगदी ऐ, हां जी, ते हां जी। ओह्, मतलब, रुस्सी जंदी ऐ, बिल्कुल। भरत गी राज देने आस्तै। हां जी। पर इक गल्ल में एह् बी करना चाह्ङ कि कैकेयी अगर नेईं होऐ जां बनवास राम गी नेईं थ्होऐ, ते एह् रमायण गै निं बनदी। रमायण निं बननी। क्योंकि राम अगर जंगलें च नेईं जंदे, बनवास च नेईं जंदे, बिल्कुल। ना ताड़का मरोनी ही, ना खर दूषण मरोने हे, ना बाली मरोना हा, ना रावण मरोना हा, क्योंकि राम ने राज करना हा। हां जी। इ'यां इं'दे कुल च किन्ने राजे होए न, बिल्कुल। है ना? हां जी। ते ओह् सारे अपने राज करियै चली गे, ते एह् ते बनेआ नेईं ना ऐ। हां जी, हां जी। एह् बनवासें जाने कारण गै सारा जेह्ड़ा ऐ, सारी क्हानी बनी ऐ। बनी ऐ। ते ओह् कैकेयी दा गै एह्दे च ओह् ऐ, कैकेयी गी अस इन्ना आखने आं कि उ'न्नै ओह् कीता ऐ, लेकिन कैकेयी दा गै सारा रोल ऐ जेह्ड़ा एह् राक्षसें दी जेह्ड़ा खात्मा करने आस्तै कैकेयी दा गै सारा, और बड़ी, मतलब, बुद्धिमान और बड़ी ताकतवर ही। ताकतवर। दशरथ दे कन्नै युद्ध च जंदी ही। जंदी ही। तो दशरथ आखदे न, "प्यारी कैकेयी," जिसलै रुस्सी दी होंदी, अच्छा। "तूं इक बारी सना ते सेही, तुगी सताने आह्ला कु'न ऐ? ते फ्ही दिक्खेआं उसगी दशरथ कोला बचाने आह्ला कु'न ऐ?" क्या बात। कैकेयी आखदी, "एह् सब झूठे दखावे न ते झूठी रिश्तेदारी ऐ, छड़े मूंहां मलाजे न, एह् सब तुं'दी शेआरी ऐ। छपाली बगल च छुरियां, कतल करदे ओ धोखे नै, कुसै दा दोश लांदे ओ, चलाकी अपनी सारी ऐ। आपूं बर्बाद करदे ओ ते पुछदे फ्ही मिगी आइयै, सताया कुसनै दस्स रानी, कोह्दी एह् कारगुजारी ऐ? मिगी सब समझ आई गेदा, मेरे हमदर्द किन्ने ओ, मिगी जिन्न घाल कीता ऐ, एह् तुं'दी गै कटारी ऐ।" क्या बात। दशरथ, "बड़ी हैरानगी ऐ, साढ़े मत्थै दोश लाया ऐ, तेरा मसला पचीदा ऐ, मेरी समझा निं आया ऐ। क्या बात। मेरे सीने दी धड़कन ऐ, मिगी जिंदू शा प्यारी ऐ, तुगी दस्स कश्ट केह्ड़ा ऐ, तूं की कर्में दी मारी ऐ?" कैकेयी, "कदें जे चेह्रा पढ़चै तां बड़े गै भोले भाले न, अच्छा। मनै च खोट रखदे न ते इं'दे दिल बी काले न, पराला लाड़ लांदे न, तरीफां झूठियां करदे, छड़े ओह् नांऽ दे अपने न ते अंदरा बैर करदे न। क्या बात। में तन मन बारेआ जेह्दे पर, में तन मन बारेआ जिस पर, जेह्दा एतबार कीता ऐ, दगा कीता मेरे नै, छप्पियै उन्न वार कीता ऐ।" दशरथ आखदा, "खु'ल्लियै सनाओ हां, बझारता की पांदे ओ? अच्छा। बैरी कु'न ऐ? नांऽ ओह्दा की निं सनांदे ओ? मंदा जिन्नै बोल्लेआ, में सूली पर चढ़ाई देङ। नांऽ दस्स, भुएं खल्लां ओह्दियां भराई देङ।" कैकेयी आखदी, "हत्थ जोड़ां, बास्ता ऐ, होर मिगी सताओ नेईं। अग्गें बड़ी दुखी आं में, सिर मेरा खाओ नेईं। केह् बात ऐ। दगा देइयै इ'यां जेकर मिगी बर्बाद करना हा, मिगी तुस मौत देई दिंदे ते फ्ही करदे जो करना हा। बनी शातर बड़े धोखे नै आगा मार करदे ओ, ड्रामेबाजियां करियै ते झूठा प्यार करदे ओ। तुसें गी बास्ता ऐ मालकै दा, की सतांदे ओ? मेरे पर झूठियां हमदर्दियां कैसी जतांदे ओ? मेरे पर तरस खाओ, रैह्म करेओ मेरे हालें पर। बड़े मगरूर जन लगदे ओ तुस बी अपनी चालें पर।" दशरथ, "जेह्ड़ी बी गल्ल ऐ रानी, तूं की सिद्धी सनांदी निं? नेहा केह् बरतेआ भाना, तूं सिद्धे मूंह बलांदी निं?" बलांदी निं। कैकेयी, "मनाओ मौज तुस अपनी, तुसें दुख दर्द केह् होना? जेह्ड़ा कीता तुसें, एह्दे शा बड्डा चर्ज केह् होना? मनाओ जश्न तुस ते राम गी गद्दी बठालो तुस। असेंगी मत देओ तंगी, असेंगी मत कुआलो तुस। राम गी राज देई देना, भरत गी दरबदर करियै, वो मासा सुख निं ओ मिलना तुसेंगी बेरवे करियै। असें हर औखी भारी च करी जिगरे नभाई ही, भाएं ओह् सुख हे मैह्लें दे, भाएं जुद्ध हा लड़ाई ही।" आखदी, "याद करो, इक जुद्ध च में बी गेई ही तुं'दे कन्नै। धुरे च देइयै बांह् में जिसलै रथ लाया हा बन्नै, बदो-बदी दो बर हे उसलै मेरी झोली पाए। याद न जां फ्ही राज दे सुख च तुस, ओह् बी तुसें भुलाए?" दशरथ आखदे, "राज याद न रानी, अस निं भुल्ले दित्ती जेह्ड़ी जबान। वचन निं खाल्ली जाङन, वचन निं खाल्ली जाङन, बेशक्क प्राण जान तां जान।" क्या बात। इ'यां एह् सारी डायलाग च ऐ। अच्छा। कविता पूरी। क्या बात ऐ सर, वाकई कोई मकाबला निं ऐ एह्दा। मतलब डोगरी च एह्दा एह् भाव, इन्ना भाव ऐ एह्दे च कि जेल्लै तुस बोला दे हे, अस ओह् बिल्कुल उत्थै गै डुब्बी गेदे हे। सामनै इ'यां मतलब दशरथ ऐ ते कैकेयी ऐ, उं'दा संवाद चला दा ऐ। जिसलै स्टेज पर खेली जाग और एक्टर जिसलै एक्टिंग कन्नै इसी गी करङन, उसदा स्हेई मजा जेह्ड़ा ऐ उसलै आना ऐ। उसलै। पर चलो। इसलै बी बड़ा आया सर, वैसे। क्योंकि मेन चीज ते एह् ऐ ना, एह्दे पर बाद च कम्म करना उ'नें। हां जी। इस बेल्लै टैमै दी कमी ऐ सर, पर दिल ते हैनी करा दा तुसें दौनें गी छड्डने दा। बिल्कुल सच्चें हैनी करा दा। टैम दी कमी ऐ, पर जंदे जंदे सर, दोनों जने संदेश साढ़े दर्शकें गी तुस केह् देना चांह्दे ओ? दिक्खो, बच्चें आस्तै एह् प्रोग्राम ऐ ना, तो मेरा पैह्लें बच्चें दे मां-प्यो आस्तै संदेश ऐ। बच्चें आस्तै ते है गै, बच्चें बोलनी चाहिदी ऐ, पर बच्चें केह् करना ऐ, बच्चें गी बलाना बी ते है ना कुसै ने। बच्चें गी जेह्ड़ा किश अस सखागे, जी, ओह् उ'नें सिक्खना ऐ। घरें च केह् तकलीफ ऐ तुसें डोगरी बोलदे? मेरे कोला थोह्ड़े जेह् शब्द दूए तरीके दे निकला दे न, तकलीफ ऐ। लेकिन दुख होंदा ऐ, दुख होंदा ऐ। साढ़ी भाशा अंग्रेजें आइयै बोलनी ऐ के? साढ़ी भाशा असें गै बोलनी ऐ ना। ते असेंगी अपने घरें च डोगरी बोलदे केह् लगदा ऐ? और केह्ड़ी, मतलब, हीनता जां हीन भावना असेंगी लगदी ऐ जेह्ड़ी डोगरी च और बाकी भाशाएं च, अंग्रेजी तुस टुट्टी-फुट्टी और इन्नी बेहुदा किस्म दी बोलदे ओ जेह्ड़ी, हां जी, हां जी। उसी तुस बड्डी भाशा समझदे ओ और अपनी भाशा गी तुस, अपनी मां बोली गी तुस, मतलब, बिल्कुल, बिल्कुल। निक्का समझदे ओ। मिगी लगदा ऐ कि एह् मां-प्यो गी और घरें च जेह्ड़ा ऐ, इक ऐसा म्हौल होना चाहिदा। साढ़े बच्चे न, पोतरे न अग्गें, इन्नी अच्छी डोगरी बोलदे न ओह्। हां जी। हिंदी बोलदे न ते हिंदी बोलदे न, डोगरी बोलदे न ते डोगरी बहुत अच्छी बोलदे न। ओह् इस करियै बोलदे न कि अस उं'दे कन्नै डोगरी च बोलने आं, घरें च अस डोगरी गल्ल करने आं। ते एह् ऐ कि सारें अग्गें मेरा निवेदन ऐ विनम्र कि घरें च बच्चें गी अपनी भाशा जेह्ड़ी, दिक्खो, इन्ने इन्ने पैसे देइयै स्कूलें च तुस दूइयां भाशां सखा दे ओ, अंग्रेजी, हिंदी, ठीक ऐ ना, उ'नें सखा दे ओ। जेह्ड़ी तुस मुख्त अपनी भाशा जेह्ड़ी ऐ, दिक्खो, दो भाशां अगर तुस हिंदी, अंग्रेजी स्कूलें च सखा दे ओ, त्री भाशा मुख्त तुसें लब्भा दी ऐ, तुसें कक्ख निं लाना, ते बच्चे सिक्खी जाङन। बिल्कुल स्हेई। ते ओह्दे च तुसें फर्क केह् पौंदा ऐ? घरें च ओह् बोलो, स्कूलें च जित्थें जित्थें जेह्ड़ी जरूरत ऐ, उत्थें ओह्कड़ी भाशा सिक्खो, उत्थें बोलो बी। मेरे गीतें गी सुर दे अड़िये, मेरे गीत कदें ते गा अड़िये। मेरे गीतें गी सुर दे अड़िये, मेरे गीत कदें ते गा अड़िये। एह्, आहा, जी, मेरे गीतें गी सुर दे अड़िये, मेरे गीत कदें ते गा अड़िये। मेरे गीतें गी सुर दे अड़िये, मेरे गीत कदें ते गा अड़िये। एह् गीत मेरे बेजान बड़े, तू रूह इं'दे च पा अड़िये। एह् गीत मेरे बेजान बड़े, तू रूह इं'दे च पा अड़िये। मेरे गीतें गी सुर दे अड़िये, मेरे गीत कदें ते गा अड़िये, मेरे गीत कदें ते गा अड़िये, गा अड़िये, गा अड़िये।